जो दरिया याद रखी थी जाड़ा के कदे वो खाली पने से सही न ॾिजई न त हू तुझी समूरी जमीन भुगड़न की मुठ में विकड़ी छॾींदो। बाबा ॾींहों ॾींहुं जमीन की क़ीमत आसमान से लगंदी थी वञे। हिन वक्त रुगो तुझे हिस्से की जमीन की कीमत करोड़न में आहे, करोड़न में। जॾहिं तुझो औलाद जवान थींदो त तुझी या करोड़न की जमीन अरबन में खरबन में हली वेंदी पुट। इन करे बाबा थोड़ा सोच अजाए पंहिंजे औलाद की किस्मत ते कुहाड़ो न हणिजे पुट। जेको बि कदम खणी बाबा सोचे समझी करजे। दाव किथे करणो आ? कलाक सॼो थी वियो आ, पंधु कराए थई। दाव वाली जगह ते पहुची विया हाणे तूं ही कर। ओ ये सामो कुकुड़ कुकुड़ इहो चोराइणो आ। कुकुड़? छा असां कुकुड़ चोराईंदासीं? हा कुकुड़ चोराइणो आ। मां ॾाढो दौड़ायोमांसि, पकड़ण न ॾिनई। भई गॾिजी पकड़ींदासीं त दाव थी वेंदो। इन्ही जे करे मूं चयो त को गबरू जवान वठी अचां। तो जहिड़ो गबरू जवान मूंखे लभे ई कोन पियो। दिल त चवे थी तोखे हिते जो हिते पूरो कयां। छो छा थी? बड़े इन भाग तो कने चल चुकल दा दे वडो न करा करी। अरे बाबा मां कुकुड़ चोराईंदुसि? अरे वॾे दाव जी ॻाल्हि करे, वॾे दाव जी। ॿियो न त तूं साईं वरी बैंक को फुरींदो ई। छॾ इन भाग खे तार। मां चवां तो चुप कर। डर डर मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां डर। दे तूं ईअं कोन बणंदे। वरी सोच भलो सही कोन बणंदे। तूं ईअं कोन बणंदे। बीह त सॾे बीह। भॼी वियो। सोट रे तू भला ना है वही जा? न छो? मु जरूरी न समझो। पर तो क्या असांजी इज्जत जी परवाह ना है? ता रत जे रिश्तन जी इज्जत जी परवाह न कई, पो मां तांजी इज्जत जी परवाह छो कयां? असाने बस वधिक मुझो दिमाग खराब न कर। मु कुछ गलत त ना है चयो जो होश खां निकरी थो। तू छा थी समझे तो तुझे इनकार सा मलार तोके छड़े दींदो पर तू सजी जिंदगी हिते बैठी हुंदी है। मुखे खबर आहे त मुखे बख्शी कोन कंदा ऐं हितां बधी खणी वेंदा। ओए तू इज्जत समझण छो नथी चाहीं? इज्जत सा माण्हू उन तरफ वेंदो आहे जिथे इज्जत थे। हुनन ज़ालमन वट मुंजी का भी इज्जत ना आई, पो मां हुनन तरफ छो वञा? वञणो तो तोके हर हाल में पवंदो। ओए कुर्ब सा वञी या जबरदस्ती? हुन घर में मुझे ता लाश मोकले सगो था। यो शौक भी तो जो मां पूरो कंदुस। सिर्फ एक चक्कर सदोरी सा मां निकाह करे उन इन घर में वठी जा। जाड़वा धमोल में जमीन जो सौदो करण लाइ तैयार आहे, पर जेतिरे क़दुरु मुंहिंजो अंदाज़ो आहे त जाड़ो ॿिन्ही वाटरनि खे लोॾो ॾींदो। एतिरी रक़म मूं वटि हींअर न आहे। तूं ॿुधाए गुराम त हिन में तूं मुंहिंजी केतिरी मदद करे सघीं? असां साईं हिन वक़्तु मूं वटि पियल कुझु बि कोन्हनि, पर जेकॾहिं वॾी रक़म वारो चेक लिखी पास कराईंदासीं त बैंक जो मैनेजर अकबर खान खां ज़रूरु पुछंदो। इन जे करे खौफ़ आहे त किथे मां पकड़जी न पवां। तकड़ न कजो, जमीन जे सौदे में सोचे समझे हथ विझजो। अकबर खान जो अहिड़ो तकम थियल हूंदो जो तव्हां सॼी ज़िंदगी ज़मीन न छॾाए सघंदो। अति सही पई चवे, तकड़ करे न ज़मीन में हथ न विझो। ईअं न थिए जो इहे थोरा घणा पैसा बि हराम थी वञनि। छोकिरी जी लिखत जेकॾहिं हूंदी त ज़मीन जा मालिक असां हूंदासीं। पोइ अकबर खान केरु आहे ज़मीन जो कब्ज़ो न ॾियण वारो? हा अदा साईं जाड़ो इहा ई सोच रखी बैंक मां 25 लख रुपए जो चेक पास कराइण वियो। पोइ जॾहिं उते वियो त उनखे ख़बर पई त जॉइंट अकाउंट आहे। अकबर जी सही खां सवाइ चेक पास न थींदो। सुभाणे बि जेकॾहिं ज़मीन में भी एड़ो ही को चक्कर हो जे त पो अदा तू तो ते रही थो गालिन गालिन में अकबर खान का ये ओंत तक कढाए त असल मसलो छा आहे? हाँ गुराम तो केॾी महिल अकबर खान जो अॻु वठी उन खां पुछ
त जेकॾहिं लिक छप में कूंज पंहिंजे ज़मीन जो सौदो करे छॾे उहो छा थींदो? ठीकु आहे दादा, ठीकु आहे, मां कोशिशि कंदुसि आउं कढण जी, पर मूंखे लॻे थो त अकबर खान एतिरो आसानी सां आउं कोन ॾींदो। गुराम घटि शातिर त तूं बि न आहे, पोइ त अकबर खान खां आउं कढण तुंहिंजे लाइ कहिड़ो मसालो आहे? ठीकु आहे दादा, मां कोशिशि कयां थो, पर हा इन खां अॻु में तूं जाड़े सां को बि सौदो न कजांइ जेसि ताईं असुल हक़ीक़त अचे। अरे जुड़ा तो खेतों दे पानी चाचा सावण हे छुड़ियो हाणे समझूं जुड़ियो भली वञे, बाक़ी मां तोखे ॿधी छॾींदुसि। छोरा ॿधीस मुखे जेसिताईं मूंखे पाड़े जा पैसा न ॾींदो न हिते ॿधल ई हूंदे। ऐं जेकॾहिं मुंहिंजो दिमाग़ फिरी वियो अहिड़ा पाथर हणंदोसां, अहिड़ा पाथर हणंदोसां, यादि कंदो। चाचा सावण छा सफ़ा खल पुठिया त हलाए छॾींदे। न न मां ॿधांसि थो ॿधीस ॿधीस ये छा तो करी मुखे तो वधी वरी ॿधीस सही त न ॿधी मुखे तो वधो बाबा मां छा कलां मुखे वधो बाबा छिके दो चाचा छिके दो लगे ॿधी भाई चाचा हिकिड़ो हेॾा दे हिकिड़ो हेॾा दे रखो हेॾा बाजुड़ा तू वरी मुके ॿधी दो छा कयां मजबूरी और मजबूरी एतिरो छिकबो आहे। छोरा जेकॾहिं छॾाए वियो न हिन ई ठोल सां तोखे ॿधंदुसि। दादा सावण तू खुट को न कर एड़ो असल ॿधो तमांसि जो तू भी खोले कोन सघंदेसि। अरे रे खुदा जी मार पवंदई हूं तो तोसां चङाई कई न। कहिड़ी चङाई कई? मूंखे ज़ामन करे हिन ज़ालमन खां मूंखे कुटायो अथव। अरे छा चई? न न न चा सावण तोखे कोन हिनखे जुड़िया हल मैं पेर ट्राए न तो ॿियो ठुल खाली पियो न सां तोखे ॿधी छॾींदुसि। जुड़ा चाचा मानी भला मिलंदी मानी? हा हा मानी खोड़ मानी हो पलाल कटी सब कुछ पियो आहे। अची ॼाए थो त उहा खा, जे उहा न वणई त पोइ त पादर हूंदई, पादर खाइणा पवंदई। पलाली पोइ जानवर खाइणा चा भला। अदा मूं चाचे सावण सां ॻाल्हायो, तव्हां कीअं बि करे राणी खे वठी अचो। ठीकु आहे, मां सावण सां ॻाल्हायां थो। बोलो तूं सावण ॾांहुं न्यापो करे छॾ। अदा सावण जे न्यापो करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? हाणे त असीं हुननि जा मिट आहियूं, तूं हुननि जे घर हलियो वञ। मां त इहो थो चवां रुगो सावण सां न भाॼाई राणी सां बि ॻाल्हायूं अचे, पोइ सही ख़बर पवंदी त भाॼाई जो रायो छा आहे। हा अदा गुरु सही थो चए, तव्हां पाण वञो ऐं राणीअ खे राज़ी करे वठी अचो। अदा ईअं कयो, वञी सावण खे चओ त मां छोकिरी खे वठण आयो आहियां, पोइ ॾिसो त हू छा था चवनि। ठीकु आहे, मां वञा थो। जेकॾहिं छोकिरी इनकार कयो त मां ज़बरदस्ती हुनखे वठी ईंदुसि। अदा मां त चवां थो त हाणे हुन सां ज़बरदस्ती न कयो। मुंहिंजा भाउ हू कॾहिं बि ईअं कोन ईंदी, ज़बरदस्ती हुनखे वठी अचणो पवंदो। पोइ जॾहिं हिते अचे न त उनखे इश्क जूं ॻाल्हियूं करे बचाइजां। हा मस्ताना, जॾहिं तुंहिंजी मस्तानी तुंहिंजे साम्हूं हूंदी न तूं हुनखे परचाए वठंदी। हींअर त हू पंहिंजे घर में वेठी थी रोए ऐं तूं हिते थो रोई वेठो, इहो ठा कीअं थींदो? अदा उहो मूंसां पहिरियां ई नफ़रत करे थी ऐं असां हुनखे ज़बरदस्ती हिते वठी अचो।
कोई ॻाल्हाइण त परे जी ॻाल्हि थी, मुंहिंजी शिकिल ॾिसण बि पसंदि कोन कंदी। मल्हार जी थी उनखे शिकिल ई कान थी वणे, पर जॾहिं मस्ताने जी ख़बर पवंदसि न पोइ मतां को प्यार करेसि। इन्ही करे चवां थो त मां उनखे ज़बरदस्ती ते वठी अचां, पोइ तूं वेही उनखे सम्झाइजां त मां तुंहिंजो मस्तानो आहियां। दादा जीअं तोखे सही लॻे। सही भी इन्ही में आहे, उनखे वठी था अचूं पोइ तूं वेही पाण परचाइजांसि, घटि में घटि असांजी त जान छुटी पवंदी। जेकॾहिं हिन वक़्तु मूं हुनखे इहो ॿुधायो त हुनजो असुलु मस्तानो मां न। मस्ताना, असां सुभाणे दरगाह ते ईंदासीं, तूं कार ते अचिजांइ, पोइ पाण निकिरी हलंदासीं। इहो तुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो आहे? हा मस्ताना, ऐं मूंसां गॾु मुंहिंजी भाॼाई बि हूंदी। तुंहिंजी भाॼाई? जी मस्ताना। तुंहिंजो भाउ किथे आहे जो तूं पंहिंजी भाॼाई खे पाण सां गॾु थी वठी अचे? इहे ॻाल्हियूं साम्हूं कंदासीं, पर तूं सुभाणे कीअं बि करे अचिजांइ। मां पहुची वेंदुसि। जॾहिं मुंहिंजी शादी थिए पई तॾहिं बि तूं वाइदो कयो हो, पर आयो कोन हुए। जेकॾहिं हिन चक्कर न आहे न, पोइ दरगाह ते तोखे मुंहिंजो लाश मिलंदो। अलाह ई न कंदो मस्तानी, मां पहुची वेंदुसि। तोसां धोखे जो मां सोचे बि नथो सघां। मस्ताना, पोइ ॻाल्हायूं था। ॾे ख़बर छोरी, कंहिंसां थी फोन ते कचहरियूं करी? तुंहिंजो कमु आहे। मां चवां थो मुड़ुस ॾे वापसि छो नथी वञी? वटि खां लॻाई न, तॾहिं ॿियनि सां थी वेठी कचहरियूं करी। चाचा, तोखे मुंहिंजी बेइज्जती करण जो को हक़ न आहे। जहिड़ी इज़त वारी हुजी हा न त पंहिंजे मुड़ुस जे दर ते वञी रही आहे। मां चवां थी बस कर, घणो वात न त मुठी न मरोड़े छॾिजांइ। चाचा, तोखे कोई भी हक़ न आहे राणी जे मथां हथ खणण जो। तो त मथे ते चाढ़ियो अथसि, हिन तमीज़ सिखार त वॾनि सां कीअं ॻाल्हाइबो आहे। हा हा ख़बर आहे, भाॼाईअ मूंखे मथे ते चाढ़ियो आहे। बस कर राणी, तूं बस कर। कर ख़बर जाड़ा खान काॾे घुमंदो पियो थी? राणा खान, इहो सवाल तो मूंखे तोखां करणु खपे। तूं हिते कीअं? मां त पंहिंजो ज़मीनूं थो पियो घुमां, तूं काॾे निकिरी पियो आहीं? हिनखे काॾे वरितो अथई? मां जाड़ा खान जो कमदार आहियां, कमदार। जहिड़ो ज़मींदार तहिड़ो कमदार। हाणे त अकबर खां जा तॾाई वेड़े छॾींदा। इहा तोखे जल्द ख़बर पवंदी त वॾो ज़मींदार अकबर खान आहे या हेमू वारो रहिस जाड़ो खान। बस मलूक, बस। राणा खान, तूं मूंसां थोरो साइड ते हल, तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे। हल। देखो राणा खान, वारे कम जो छा कई? दड़ा खान ॿ टे ॾींहं सब्र कर, पैसा गॾु करण में ॿ टे ॾींहं लॻंदा। वटि बि पैसनि जी खोट आहे, ॿियो कंहिं वटि पैसा हूंदा? दड़ा खान 20 एकड़नि जो सौदो आहे, पैसा पूरा 60 लख था थियनि, के मामूली पैसा त न आहिनि। राणा खान, मुंहिंजे लाइ त तमामु घणा आहिनि न, हेॾो घणा। तव्हांजे लाइ 60 लख रुपया त का ॻाल्हि ई कान्हे। तव्हां हिते ई वेठा सघो त पोइ सभु 2 एकड़नि जो कीअं सौदो कंदो? साकां कोन थो जड़ा खान, तूं जॾहिं लागी तो 200 एकड़ जो सौदो करी त पैसा हाणे जो हाणे खण। न न न न राणा खान, न, सिर्फ़ 20 एकड़नि जो सौदो कंदासीं। तव्हां हिननि 20 एकड़नि जे ॾोकड़नि जो ई भलो कयो। जड़ा खान 2-3 ॾींहंनि में पैसा अची वेंदा। ठीकु आहे राणा खान, ठीकु आहे। अरे 2-3 ॾींहं मां सब्र कयां थो, न त पोइ यार मां कंहिं ॿी पार्टीअ खे ॾिसंदुसि। ॿी पार्टी ॻोल्ही दे जड़ा, केरु वठंदी ज़मीन? इहो मां आहियां जेको ज़हर जो ढक थो पियां।
समझो तो के सावण सुधारे छॾींदो पर सही तू सुधरण वारो नहीं। अम्मा ऐं बाबो मूंखे कोन सुधारे सघिया, बाक़ी इहो सावण मूंखे छा सुधारींदो? बाबो ऐं अम्मा वॾा वस कया मूंखे सुधारण जे लाइ, पर मां कोन सुधरियसि, पर वीचारा प्यालो करे या। मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾियो ॿई ॼणा। जेकॾहिं तव्हां वेहणो शुरू कयो आहे न त मां विच में अची तव्हांखे छॾाईंदसि कोन, ॿुधायांव थी पहिरीं। अदी मां त इहो ई चाहियां थो त तूं विच में छॾाइण न अचे त हिनखे ॼो ठाहु को सटको। पर तू मूंखे कुटको ॾींदे मुड़ुस ही जडरीअ ताल थियल नक सिधो अथई पहिरियां, हे मूंखे कुटको ॾींदो। पोइ जे इहा ॻाल्हि आहे त लह मैदान ते त पोइ ख़बर पए त केरु ॾाढो आहे। लॻे थो त तुंहिंजी खारिश ख़तम कोन थी आहे। मां अॼु ई वञी थो सावण खे वठी अचां। मता मता सावण खे चयो अथई वॾो ज़ालिम आहे, 12 जो ज़रो ई कोन्हेसि को। बाबा साईं मूंखे हिकु ख़ौफ़ अञा लॻे थो। कहिड़ो हो? इहो ई त जाड़ो माठ करे कोन वेहंदो, हुनजो बैंक मां कमु कोन थियो त हू ज़मीन खे खाट ज़रूर हणंदो। ज़मीन में खाट? चाची इहो ई त कूंज हुननि सां ॿधल आहे। ॿाहिरियां ई ॿाहिरियां हू ज़मीन जो सौदो कंदो त कूंज खां सही कराइण इन जाड़ा जे लाइ को मसइलो ई कोन्हे। कूंज खे घणो ई सम्झायो अथऊं, पर लॻे थो त कूंज हिन वक़्तु हुनजी मुट्ठी में आहे। कूंज खे बेवकूफ़ बनाए जाड़े खान खे सही वठण में का तकलीफ़ कान थींदी। पोइ अहिड़ो कमु कयो जे बैंक मां तव्हांजी सही खां सवा पैसा नथा कढाए सघनि, ईअं ई ज़मीन बि तव्हांजी सही खां सवा न विकिणी सघनि। पर बग़ैर मूं त तमामु घणी कोशिश कई आहे। जे कूंज जी सही थी त पोइ मजबूर थी मूंखे उनजे हिसे तां हथ खणणो पयो। जॾहिं इहा ॻाल्हि आहे त कूंज जो हिसो बाबा जानी मामा उॾाइण में देरी न कंदो। बाबा जेकॾहिं उहा पंहिंजी त भाई पाण थी करणु चाहे त हिन ॻाल्हि में मां छा थो करे सघां? पुट असांजो फर्ज़ हो हुनखे सम्झाइण जी, नथी सम्झे त हुनजी मर्ज़ी आहे। मिठल बि शहर वियल आहे, इन करे आउं चवां थी त कूंज खे वठी पाण हिते रहियूं। हिते हूंदी त झाड़ो हुनजा कन कोन भरे सघंदो। अम्मा त पोइ सुभाणे वञी कूंज खे हिते वठी अच, कूंज जी इन में ई भलाई आहे। कूंज हिते कोन रहंदी, भले तव्हां केतिरो बि ज़ोर लायो। असीं त पंहिंजे तरफ़ां कोशिश कंदासीं, पोइ कूंज जी क़िस्मत ठाहे या डाहे। पुट तो त वॾी ॻाल्हि ॿुधाए छॾी, मां त चवां थो त अहिड़ी ग़लती न कर। बाबा जेकॾहिं मां वक़्त ते न पहुतुसि त मस्तानी ज़हर पी पंहिंजी ज़िंदगी जो अंत आणे छॾी। थोरो सोच पुट, छा शादीशुदा औरत घर में वठी अचे वेहारींदे त उनजा वारस असांखे छॾे ॾींदा? पाण लाइ मसला पैदा न कर पुट, उन छोकिरी खे पंहिंजी क़िस्मत ते छॾे ॾे। अदा बाबो सही पियो चए, तू उनजो असुल मस्तानो बि त न आई न। ऐं जॾहिं उनखे उहा ख़बर पवंदी वो तोखां नफ़रत कंदी, नफ़रत। दोदा इहा त बात जी ॻाल्हि आहे, पर हिन वक़्तु हुनजी ज़िंदगी बचाइण लाज़मी आहे। पुट उहो पाण खे कॾहिं बि कोन मारींदी, तोखे बेवकूफ़ थी बणाए, छॾ उनजी पचर। बाबा मां हुन सां फोन ते बार बार ॻाल्हाए चुको आहियां ऐं मूंखे ख़बर आहे त हू छा थी करे सघे। अदा ईअं छो नथो चई त तूं हुनजे इश्क में अंधो थी चुको आहीं? न दोदा अहिड़ी ॻाल्हि न आहे। यकीन कर त हू जॾहिं हिते ईंदी न त मां हुनखे असल हक़ीक़त खां वाक़िफ़ कंदुसि ऐं हुनखे ॿुधाईंदुसि त हुनजो असुल मस्तानो केरु आहे। हिते वठी अचण खां पहिरियां तूं हुन सां इहा ॻाल्हि छो नथो करीं? जे हक़ीक़त ॿुधण खां पोइ बि अचे थी त असांखे को बि इतराज़ न हूंदो। पोइ उन खां पोइ जेके बि मसला थिया उनखे मुंहुं ॾेई वठंदासीं। बाबा जेकॾहिं हिन वक़्तु मूं हुनखे इहो ॿुधायो त हुनजो असुल मस्तानो मां न को ॿियो आहे त हू मुंहिंजी ज़ुबान ते एतबार न कंदी ऐं हू मूंखे बुज़दिल सम्झंदी। हू इहो ई सम्झंदी त ॾुखे वक़्त में मूं हुनजो साथ न ॾिनो। बाबा हू इन ॻाल्हि खे कॾहिं बि न सम्झंदी त हुनजो मस्तानो मां न को ॿियो आहे, तंहिं करे हुनजो हिन वक़्तु साथ ॾियणु लाज़मी आहे। काॾे तयारी कई अथव? चाचा
बुखारी जी दरगाह ते राणीअ खे ज़ियारत करण लाइ वठी पई वञा। ज़ियारत जो त सिर्फ़ बहानो आहे कि न वञो तो रुगो रुलण लाइ। जीअं सम्झी चाचा। चाचा ज़ियारत लाइ वञो पिया, उते को बाज़ारू न आहिनि लॻल जिते असां धिका खाइण लाइ वञूं पियूं। ठहियो ठहियो, घणी सियाणी न थी। ऐं ॿुधो, टाइम सां मोटण जी कजो, इन त सॼो ॾींहुं धिका खाईंदियूं वतो। भाॼाई हाणे हलण जी कर, जेकॾहिं चाचा सां वधीक ॻाल्हाईंदीअ न त गीचीअ में पवंदो। राणी हूअ बि आलम जे वञण खां पोइ हिननि असांजी इज़त करण छॾे ॾिनी आहे ऐं जेसीं ताईं हो वापसि न ईंदो न त हे असांजी इज़त कोन कंदा। हल त असां हलूं। ये दुनिया